लगन के समय बा आए घड़ी देहात में हमनी के गौवा में एगो बड़ी बढ़िया गाड़ी गावल जाला। नाना प्रकार के गाड़ी गावल जाला शादी ब्याह में। शादी ब्याह के समय बा वो गाड़ी के केहू बुरा न मंगला एगो केहू के अगर गाड़ी दे तो लोग तार के फाड़ दी चीर दी। लेकिन वो घड़ी ऊपर से लोग माइक लगा लगा के गाड़ी देवेला। सही बात बा। आ सब लोग शादी ब्याह में गाड़ी से शोभा होला, साइलेंट मोड होके सुनेला गीत होला शादी में। सही बात बाटे। ओही में एगो माई बहन हमनी के गीत गाड़ी गावेला लोग। कैसे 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 कहे के बबुआ कैसे हो? अरे की रहरी के 3 गो पाता, अरे की तीनों का चनार है। तीनों का चनार है। तीनों का चनार है। अच्छा अरे की हई गुड़िया के तीनों बहिनिया का भइले कनी के गांव में नहीं की सरहद काहे घरे ना कि हई गुड़िया के तीनों बहिनिया आ तीनों के तीनों छिनार है। कैसे कहे के बा कि रहरी के 3 गो पाता, तीनों का चनार है। बबुआ हई गुड़िया के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। हई गुड़िया के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। बबुआ एगो ही ऐसन वैसन, एगो ही अफिला रहे। और का हई गुड़िया के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। गुड़िया के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। जय हो जय हो। आई देखो बीके फर्नीचर है। धर्मेंद्र भैया पूरा रेस बढ़ो। क्या बात है? ये तीनों और का कि बड़क की जड़िए के खेला एक डार बरिया और का कि एक जोबन धके झूले धर्मेंद्र भैया हमार और के झूलेला ज्योतिषो बाबा कम ना है झूले में। इहो के सावन के झूला समझ ले। कहे के बाद कैसे गावे गावे घूमी घूमी गावे गावे घूमी घूमी खोजली भाता रहे। और का हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार है। आओ बारात आ गई बा। और माई बहन के गावे लो। अगर ये चीज हमने के गाड़ी दम से तो लोग पूरा मान जाए।
दुआर पर तिलकहरू होकर चाहे बरतिया होकर सही बात बा, सही बात। गाड़ी दे दे तू लोग के और चाहे मिनिस्टर कहे ना होकर सबे के सुने के पड़ेला। तेजस्वियो यादव गाड़ी सुन लहन कुछ दिन पहले कुछ लोग वही से वायरल हो गए। लेकिन केहू कुछ नहीं के कर सकत, शासन प्रशासन उनके बा। नीतीशो कुमार सुन ले दिन गाड़ी केहू कुछ नहीं के कर सकत। और कहे के बा कैसे कि छोटा की छाटल हिया छिना और का कि कय गो रखले बिया भाता कि एकरा फेरा में रहेले जे पी भैया हमार लागत की कोई बेरा लागत की कोई बेरा मुखियो भइले पार है हितावा के तीनों बहिनिया हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों किनार है हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों खिलार है हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों खिलार है हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों खिलार है हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों खिलार है। गाड़ी है एकरा का बुरा मानला की जरूरी नहीं।